नमस्कार बंधुगण, जय जगन्नाथ। मु सस्मिता पाढ़ी भक्ति सागर चैनल आपण मानको स्वागत। आज आपण मानक पई प्रस्तुत करिछु श्रीमद् भागवत महापुराण। एही पुरुषोत्तम मासरे श्रीमद् भागवत पाठ करिबा अत्यंत शुभफलदायक अटे। हिंदू परंपरा रे एही मास को विशेष पूजा पाठ एवं आध्यात्मिक कार्य पई उत्सर्ग करा जायछि। भागवत पठन और श्रवण करने द्वारा मन को शांति मिलता है, जन्म जन्मर पाप क्षय होता है एवं भगवान प्रति भक्ति भाव वृद्धि पाई था। नियमित निष्ठार सह भागवत पठन और श्रवण करने द्वारा मोक्ष प्राप्ति हुए। एथिरे थिबा प्रत्येकटी उपदेश मनुष्य को सद्गुण धर्म एवं कर्तव्यर पथ देखाई थाए। जीवनर प्रकृत उद्देश्य बुझी हुए। तेबे आसंतो आज आरंभ करिबा भागवतर एकादश स्कंध 10 अध्याय। श्री गणेशाय नमः। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जय मुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्द माधवम्। 10 अध्याय। अवधूत उवाच। शोण हे जदु नृपवर जे अबा अनुभव मोर। गुरु बचन मोर जेते सबु कहिली तो ग्रते। ए जेते द्रव्य परिग्रह जानो तो सर्व दुःखमय। ए घेने ज्ञानी अकिंचने निश्चिंते रहे सुख मने। पक्षींक मध्ये बलियार स्वभावे प्रचंड कुरर। नित्य मारई नाना पक्षी जीवन पोषे मांस भक्षी। तार महिमा जने गुणी बंदी करंती घरे आणी। से पुणी नित्य पक्षी मारे मांस भक्षई नेई परे। केवल श्रम मात्र सार न भक्षे उचित आहार। मुहि ताहार दुख चाहि तातहु गुरु शिक्षा पाई। न करी वस्तु परिग्रह एका भ्रमई शून्य देह। नाही मने अपमान पुत्र कलत्र गृहधन। आत्मा कुरमई मुनिते निश्चिंते भ्रमई जगते। शिशुर नाही परापर समस्त एक विचार। जेणु ता किछि चिंता नाही तेणु मु गुरु शिक्षा पाई। एबे हो शुण मन स्थिरे पूर्वे जे अवंती नगरे। सुसाधु सुंदर शरीरे कन्याए थिला विप्र घरे। से कन्या विवाह अर्थे बरी विप्रे मिलिले 5 4। कन्यार पिता संग मेले विवाह प्रस्ताव निरळे। विचार करी कन्या माता निकटे बसाई दुहिता। बोलई कन्या मुख चाहि तंडुल आसे धान्य देई। बेगे तु कुटर
ଭରି ତା ଶୁଣି ବ୍ରାହ୍ମଣ କୁମାରୀ ରୋଳ ମୁଷଳ ଏକ କରି କୁଟଇବେନି କରେ ଧରି ଭୁଜେ ତା ବଳୟ କଙ୍କଣ କୁଟନ୍ତେ ଶୁଭେ ଋଣ ଝୁଣ ଶୁଣି କୁମାରୀ ଲଜ୍ଜା ପାଇ ଅଧେ କଙ୍କଣ ହସ୍ତୁ ଫେଇ ପୁଣି କୁଟନ୍ତେ ଧୀରେ ଧୀରେ ହସ୍ତ କଙ୍କଣ ନାଦ କରେ କୁମାରୀ ମନେ ବିଚାରଇ ସଙ୍ଗ ଗହଳେ ଗୋଳ ହୋଇ ଏମନ୍ତ ବିଚାରିଣ ଥୋକେ ପୁଣି ଫେଇଲା ଏକେ ଏକେ ବେନି କଙ୍କଣ ବେନି କରେ କୁଟନ୍ତେ ସବଦନ କରେ ଯହିଁ ଅନେକ ସଙ୍ଗ ମିଳି ଅବଶ୍ୟ ଉପୁଜଇ କଳି ଏଣୁ କୁମାରୀ ଅନୁରାଗେ ଗୁରୁ ବଚନ ଶିକ୍ଷା ଭାଗେ ଏକାନ୍ତେ ଭ୍ରମୁ ଥାଇ ମୁହିଁ କେବେ ସଙ୍ଗ ନ କରଇ ଏଣୁ ମୁଁ ଅଭ୍ୟାସୀ ପବନ ନିରୋଧୀ ଏ ଚଞ୍ଚଳ ମନ ବୈରାଗ୍ୟ ଯୋଗ ଅଭ୍ୟାସନେ ବୁଲଇ ଆତ୍ମା ସଂଯମନେ ହରିର ପାଦେ ନିବେଦନ ତେଣୁ ନିଶ୍ଚଳ ମୋର ଧ୍ୟାନ ସ୍ୱଭାବେ ରଜ ଗୁଣ ଛାଡ଼ି ସତ ସଂଯୋଗେ ଚିତ୍ତ ଜଡ଼ି ସତ୍ୟକୁ ଜିଣି ସତ ଗୁଣେ ନିର୍ମାଣୀ ପରମ କାରଣେ ନିଶ୍ଚଳେ ଥାଇ ଶୁଦ୍ଧ ମନେ ବାହ୍ୟ ଅନ୍ତରେ ସୁମରଣେ ଯେ ସନେ ସର କୃତ ପଥେ ସରବିନ୍ଧଇ ହେଠ ମାଥେ ତାର ନିକଟେ ରାଜା ଗଲା ସେ ତାହା ଜାଣି ନ ପାରିଲା ଏଣୁ ତାହାର ତହୁଁ ଦେଖି ମୁଁ ଏବେ ଗୁରୁ ଶିକ୍ଷା ଶିଖି ଏକାନ୍ତେ ମୁନି ପ୍ରାୟ ଧୀରେ ମୁଁ ଚିତ୍ତ ନ ରହି ଘରେ ଏଣୁ ମୁଁ ସାବଧାନ ଚିତେ ନିରତେ ଭ୍ରମଇ ଜଗତେ ଯେବେ ମୌନ ବ୍ରତି ନର ନ ଛାଡ଼େ ଉଚିତ ବ୍ୟବହାର ଏ ଘେନି ଗୃହାରମ୍ଭ ଛାଡ଼ି ଅପଳ ଧନେ ମନ ବଢ଼ି ପିତୃ ଅତିଥି ସେବା ଅର୍ଥେ ଆଚାରେ ଥିବ ଲୋକମତେ ଆତ୍ମା କାରଣେ ବ୍ୟର୍ଥ ଘର କେବେ ନ କରି ତତ୍ପର ଶରୀର ରଖଇ ନିରଳେ ସର୍ପ ଯେ ସନେ ନାନା ବେଳେ ଏଣୁ ମୁଁ ସର୍ପ ଦୀକ୍ଷା ଧରି ଗୃହସ୍ଥ ଆଶ୍ରମନ କରି ଥୟନ କରି ଏକ ସ୍ଥାନ ବଞ୍ଚଇ ନାନା ତୀର୍ଥେ ଦିନ ଦେଖ ଏ ବିଷ୍ଣୁ ମାୟା କରି ଜଗତେ ଖେଳଇ ମୁରାରି ପୁଣି ସଂହାରି କାଳ ରୂପେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ରହେ ଆତ୍ମା ସୁଖେ ସ୍ୱଭାବେ ବୋଲା ଈଶ୍ୱର ସେ ହରି ସର୍ବ ଶକ୍ତିଧର ପ୍ରକୃତି ପୁରୁଷନ୍ତର ସ୍ୱଭାବେ ନାହିଁ ପରାପର ଉପାଧି ବର୍ଜିତ ଈଶ୍ୱର ଫେଣ ବିକାଶେ ଯେହ୍ନେ ନିର
सृष्टि छई जेतेबेले सृजई माया जोग बळे त्रिगुणमय विष्णु माया वेद वेदांते कहे जाहा से माया नाना मूर्ति धरी ब्रह्मांड मध्य अछि पुरी से माया बळे नारायण जगत करे पुण पुण जैसने कीट ऊर्ण नाभि निज बदनु सूत्र भावी जाल निर्माण रात्रि मुखे मध्य विहरे नाना सुखे एकांते रात्रे क्रीड़ा करे सूर्य उदय ता संघरे ए रूपे सृष्टि लीला करी संसारे खेले नरहरि एबे हो सुण नरपति संसारे जीव आत्मगति देह विजोग काले किंतु मने चिंतई जेते हेतु एकांते स्नेह बस भये निश्चल ध्याने जहि रहे जन्मई से ही रूप धरी जैसने कीट तेसकारी कीट आणई नाना रूपे निज भुवने नेई स्थापे से कीट प्राण जीवा बेले ताहाकु देखी ठाई कोले भये चिंतई तार रूप जन्मई घेनी सेही रूप मोहर मन सेही मते कृष्ण चरणे अविरते निश्चले स्थापी अवधाने बुलई मही पर्यटने एमंते गुरु मोर जेते ताहांक उपदेश मते काय वचन मने धरी भ्रमई अवनि बिहरी आत्मार गुरु मुआपणे तेणु धरई ताकु मने देहरे जन्म मृत्यु दुई विष्णु माया रे प्रवर्ताई ए बोल बुझी मोर मती ए देहे न करे पीरती अनेक जन्म कर्म भाग्ये मोर जन्म बैरागे उदास मते देहे थाई गुरुंक उपदेश ध्याई पुत्र कलत्र दासी दासे एहांकु पोषी देह आसे देहर संगे रहंती मरणे केही न गमंती नियत कर्म संग करी अंध जे सने जष्टि धरी वृक्षंक धर्म प्राय देही अवश्य जन्मिले मरई एणु अनित्य देहे मोहि केबे विश्वास न जाई इंद्रिये कुआ बोरी भुंजंती जणे जणे करी श्मशाने मृत पिंड जेने स्वान शृगाळंक बोधने रसलाल से जिह्वा धरे आहार अर्थे कर्म करे निज स्वभावे षडर से
ভ্রমই নানা দেশে দেশে তৃষার ইচ্ছা বଳେ পুଣି ମାଗଇ ଶୋଷିତଳ ପାଣି ନ ପାଇ କରେ ବହୁ ପ୍ରାସ ଏମନ୍ତେ ପ୍ରାଣୀ ଯାଏ ନାଶ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଧରେ ପୁଣି ବଳେ ଭ୍ରମଇ ସେ ମୈଥୁନ ଫଳେ ଅମୃତ ପ୍ରାୟ ଯୋନି ଦିଶେ ଏଣୁ ଭ୍ରମଇ କାମ ବସେ ଶୀତ ତପତ ଚର୍ମ ଧରେ ଅଗ୍ନି ପବନ ଆଶ୍ରେ କରେ କ୍ଷୁଧା ଅନଳେ ଧରେ ପେଟ ଆତ୍ମାକୁ କରେ ଛଟପଟ ଯାବତ ନ ପୁରେ ଉଦର ତାବତ ଜ୍ଞାନ ନାହିଁ ତାର ଶ୍ରବଣ ଧରେ ପୁଣି ପୁଣି ସ୍ତୁତି ନିନ୍ଦନ ବାକ୍ୟ ଶୁଣି ନାସିକା ଧରେ ଗନ୍ଧ ଆସେ ଏଣୁ ଭ୍ରମଇ ସୂଚି ବାସେ ଚକ୍ଷୁ ଧରଇ ରୂପ ଅର୍ଥେ ଏଣୁ ଭ୍ରମଇ ନାନା ପଥେ ଅନ୍ତେ ଧରଇ କର୍ମ ରାଶି ବେଷ୍ଟିତ ହୁଏ କାଳ ପାଶି ଏଣୁ ଏ ସାଧାରଣ ଦେହେ ଜ୍ଞାନ କି ବସ୍ତୁ ଜ୍ଞାନ ନୁହେଁ ବହୁତ ସପ ତଣି ଜେନେ ସ୍ୱାମୀ ମାରନ୍ତି ଅପମାନେ ଜୀବର ଅଳପ ଶକତି ସତେ ଯୁବତୀ ଏକପତି କାମିନୀ ଗଣେ ବନ୍ଦୀ ହୋଇ ସେ ଯେହ୍ନେ ଅଳପେ ମରଇ ଏଣୁ ଏ ଦେହ ମାୟା ଜଡ଼େ ନିଜ ନିସ୍ତାର ପଥ ହୁଡ଼େ ଏଣୁ ଏ ବିଷ୍ଣୁର ରଚନା କୀଟ ହୁଁ ବ୍ରହ୍ମାଦି କଳ୍ପନା ଆତ୍ମା କ୍ରୀଡ଼ନେ ନର ହରି ପୂର୍ବେ ଅନେକ ସୃଷ୍ଟି କରି ସଂସାରେ ଖେଳି ନାନା ମତେ ସନ୍ତୋଷ ନ ପାଇଲା ଚିତେ ଏଣୁ ମାନବ ସୃଷ୍ଟି କଲା ଯହିଁ ବିଶ୍ରାମ ସର୍ବଲୀଳା ବ୍ରହ୍ମାଦି ସକଳ ଶରୀରେ ବିଜ୍ଞାନୀ ବିଷୟ ଗୋଚରେ ମନୁଷ୍ୟ ଦେହେ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଦେଖି ସନ୍ତୋଷ ଭଗବାନ ଅଶେଷ କୋଟି ଯୋନି ଭ୍ରମେ ବିପାକ ଅବଶେଷ କର୍ମେ କେବଳ ସୁଖେ କର୍ମ ଭାଗେ ନିଶ୍ଚୟ ଗୋବିନ୍ଦ ଅନୁରାଗେ ଦୁର୍ଲଭ ମନୁଷ୍ୟ ଶରୀର ସ୍ୱଭାବେ ଅନିତ୍ୟ ସଂସାର ଦେହ ଲଭିଣ ମହିସ୍ଥଳେ ଅନେକ ଶୁଭ କର୍ମ ଫଳେ ଭାଗ୍ୟ ଦୁର୍ଲଭ ଦେହ ପାଇ ଯାହାର ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶଇ ଜଗତ ଦେଖି ବିଷ୍ଣୁମୟେ ଯେସନେ ପଡ଼େ ମାୟା ମୋହେ ମନୁଷ୍ୟ ମୁଣ୍ଡେ ମୃତ୍ୟୁ ବସେ ଆତ୍ମାକୁ ଅନୁକ୍ଷଣେ ଗ୍ରାସେ ଯାବତ ମୃତ୍ୟୁ ଅଛି ଦୂରେ ସୁନ୍ଦର ଯୁବା କଳେ ବରେ ସାଧିବ ସକଳ ଶକତି ଯେହ୍ନେ ଜନ୍ମିବ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତି ଏ ଜୀବ ବନ୍ଦୀ କର୍ମ ପାଶେ ସାଧିବ ବନ୍ଧନ ଉଶ୍ୱାସେ
ଏ ରୂପେ ହୃଦୟ ନିର୍ବେଦେ ଆତ୍ମାକୁ ଈଶ୍ୱର ଅଭେଦେ ଦେଖିବ ଜ୍ଞାନ ଚକ୍ଷୁ ଦ୍ୱାରେ ଦୁର୍ଲଭ ମନୁଷ୍ୟ ଶରୀରେ ସକଳ ସଙ୍ଗ ପରିହରି ଏଣୁ ମୁଁ ଏହି ରୂପ ଧରି ସୁଦୂରେ ତେଜି ଅହଙ୍କାର ଆନନ୍ଦେ ଭ୍ରମ ଏ ସଂସାର ଏମନ୍ତେ କହି ଅବଧୂତ ଅତି ଗଭୀର ଗୁଣଯୁତ ଶୁଣି ଆନନ୍ଦ ଯଦୁ ରାଜା ତାର ଚରଣେ କଲେ ପୂଜା ସ୍ତୁତି କରନ୍ତେ ସାବଧାନେ ବ୍ରାହ୍ମଣ ଗଲା ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନେ ବିଚାରି ତାହାର ବଚନେ ରାଜା ପଶିଲେ ଘୋର ବନେ ସକଳ ସଙ୍ଗ ଦୂରେ ତେଜି ଧ୍ୟାନେ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ଭଜି ଯୋଗ ବିନାଶୀ କଳେ ବର ଲଭିଲା ଗୋବିନ୍ଦ ପୟର ଉଦ୍ଧବ କୃଷ୍ଣର ସମ୍ବାଦ ଶୁଣନ୍ତେ ଖଣ୍ଡ ଇ ପ୍ରମାଦ ପରୀକ୍ଷେ ସୁକ ମୁନି କହେ ସୁଜନେଣେ କରଲଏ ଏ ଚବିଂଶ ଗୁରୁବାଣୀ ଉଦ୍ଧବେ କହେ ଚକ୍ରପାଣି একথা পরম আনন্দে সংক্ষেপে একাদশ স্কন্ধে প্রাকৃত বন্ধে ভাগবত কহই দাস জগন্নাথে। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां वैयासिक्याम् एकादश स्कन्धे अवधूत यदुराजा संवादे नाम दशम अध्याय। एकादश अध्याय। श्री भगवान उवाच कहन्ति प्रभु पद्मपाणि शुणाऊ उद्धव साधु बाणी तू अटु भकत प्रधान तोते प्रसन्न मोर मन मुहि कहिली धर्म जेते आगम निर्गम उकते से धर्म दृढ़ करी मने साधना कर सावधाने जे बण धर्म कुल धर्म जे विधि आचार आश्रम कर्म करिब कर्म तेजी सात्विके मोर पादे भजी जीवकु दया शुद्ध चित्ते महागहन ए जगते आरंभ मानवी वर्जयी सर्वविकार मायामयी सपने नाना उपभोगी से जेन्हे आत्मार संजोगी मणई सत्य प्राय ताहा दृष्टि श्रवणे विष्णु माया जेते देखई नाना रंगे विफल हुए निद्रा भंगे ए माया त्रिगुणे जड़ित ब्रह्मादि प्रपंच जगत एणु प्रवृत्ति धर्म एड़ी निवृत्त धर्म चित्ते जड़ी साधु संगम सेवा करी धर्म साधिब शिक्षा करी स्वत कलत्र धन प्राण जे मते करे समर्पण एमंते गुरु सेवा करी चित्ते महर रूप धारी ते जीव मान अहंकार मद मच्छर देविकार सुहृद भावे शुद्ध चित्ते निर्मल हृदय विभूते ज्ञान अभ्यासी अविरत चंचल न करिब चित्त समता दृष्टि सत्य भाषा नित्य करिब एणे आशा
गगन जेन्हे सर्वशून्य से रूपे होई उदासीन विमुक्त बंध महाशय संपद विपद संशय सर्व देखिब विष्णुमय धरिब उदासीन देह केबे नुह अभिमानी आत्मा परते तत्वज्ञानी देह को देखुथिब भिन्ने काष्ठ जे सने हुतासने एमंते गुरु वाक्य जानी अवस्तु प्राय सर्वमणि जगत देखि विष्णुमय छाड़िब सकल संशय कर्म हरणे फल पाई प्राणिता अवश्य भुंजई स्वतंत्र नुहे सर्वकाले दुखे भ्रमई सयले जीवर देहे बद्ध पास केबे नाही सुख लेस निगूढ़ बंधन पयरे बंदी जे सने बंदी घरे काल बंचई दुख सही मूर्ख पंडित भेद नही दारुण दुख सुख मणे दुख को सुख प्राय गणे एमंते वृथा अहंकारे जीव भ्रमई निरंतरे ए जेवे दुख सुख बुझे समूले मृत्यु संगे जुझे बुद्धि विवेक ज्ञान बळे मरण जिणी पारे हेळे एहा न बुझी मूढ़ जने तप करंती दृढ़ मने एहार पूर्व तप फले यद्यपि अर्थ काम मिले तेबे हे दुख नुहे नाश भुंजन्ते लभे बहु क्लेश जाहाकु बांधी नेई पथे श्मशाने शिर छेदर्थे ताहार जेते सुतर्थ रक्षणे नुहंती समर्थ संसारे देखि शुणी जेते विचारे दुख ए समस्ते मद मत्सर मोह लोभ विनाश अपचय भाव ए सर्व दुखर कारण उद्धव एहा भले जान विधि विधान नाना दान यज्ञ देवतार धन कर्मर फल नाना गति एणु तू बुझी दिय मति से पुण्य बळे स्वर्गे जाई भुंजई दिव्य देह बही नाना प्रकार सुख जेते भोग करंती नाना मते कर्म निर्मित रत्न पथे फल भुंजई मन रथे गंधर्व किन्नर जुवती रथ पारु से पंती पंती विविध नृत्य गीत गान करी तो संति तार मन दिव्य जुवती गण संगे विमाने रमे नाना रंगे क्षुद्र किंकिणी नाद धीरे ललित मंगल सुसरे जाबत कर्म फल पुरे ताबत सर्व भोग करे पुणी पड़ई कर्म क्षये संसारे विष्णु माया मोहे एणु अर्जित कर्म पाके जीव भ्रमई दुख सुखे साधु संगते ते भाव उद्धवे कहिले माधव सुकर्मे साधु संग जाई कुकर्मे असाधु मेलई पूर्व विपाक कर्म फले असाधु संग नित्य मिले अधर्म बढ़े दिने दिने निरते कुसंग मिलने जेका में रत नारी जोत पाषांड कृपण कुचित पर पीड़ने नित्य हिंसा
ଦୁଃଖ ଗହନେ କରେ ଆଶା। ଯଜ୍ଞ ଆରମ୍ଭ ବିଧିହୀନେ ପଶୁ ମାରଣ ଅବଧାନେ। କଳ୍ପିତ ପିତୃ ଯଜ୍ଞ ଛଳେ ପଶୁକୁ ବଧ କରେ ବଳେ। ପୂଜଇ ଭୂତ ପ୍ରେତ ଗଣେ ଆତ୍ମାର ହିଂସା ସେ ନ ମଣେ। ଜୀବ ମାରଣେ କର୍ମ କଲେ ନରକେ ପଡ଼େ ଅନ୍ତକାଳେ। ମାୟା ଯନ୍ତ୍ରିତ ନାନା ଯୋନି ଭ୍ରମଇ ନିଜ ଆତ୍ମା ଘେନି। ସ୍ଥାବର ଆଦି ଚାରି ଦେହେ ପଶୁ ପତଙ୍ଗ କୀଟ ହୁଏ। ଶ୍ୱାନ ଶୃଗାଳ ବାଜି ଗଳେ ଏମନ୍ତେ ନାନା ଯୋନି ଭଜେ। ଅଶେଷ କୋଟି ଯୋନି ଭ୍ରମି ଅର୍ଜିତ କର୍ମେ ପଥ ଶ୍ରମୀ। ଏମନ୍ତ ଦୁଃଖ ବଶେଷେ କିଞ୍ଚିତେ ଧର୍ମର ବିଶ୍ୱାସେ। ଦୁର୍ଲଭ ମନୁଷ୍ୟ ଶରୀରେ ଦେହ ଲଭଇ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ। ଭାଗ୍ୟେ ଦୁର୍ଲଭ ଦେହ ଧରି ପୁଣି ଭ୍ରମଇ କର୍ମ କରି। କର୍ମଟି ନାନା ଦୁଃଖ ଦେଇ କିଞ୍ଚିତେ ସୁଖ ନାହିଁ ତହିଁ। କର୍ମ କରନ୍ତେ ପାଏ ଦେହ ଏଣୁଟି କର୍ମ ଦୁଃଖମୟ। କୁବେର ବରୁଣ ନଳ ଏ ଆଦି 10 ଦିଗପାଳ। ମୋତହୁଁ ଜନମ ଲଭନ୍ତି ଭୟେ ନିକଟେ ନ ରହନ୍ତି। ଦେଖ ଏ କଳ୍ପ ଅଧିକାରୀ ସ୍ୱଭାବେ ମୋର ଅଂଶଧାରୀ। ବ୍ରହ୍ମା ମୋହର ଅଂଶ ବହି ସକଳ ସୃଷ୍ଟି ସେ କରଇ। ଗୁଣ ସକାଶୁ ସୃଷ୍ଟି ସୃଜେ ଏଣୁ ବିଷୟ ଜୀବ ଭୁଞ୍ଜେ। ଏଣୁ ଏ ଜୀବ କର୍ମମୟେ ଅକର୍ମେ ଦଣ୍ଡେ ନ ରହେ। ଯାବତ ବିଷୟାର ଗତି ଗୁଣ କଳ୍ପିତ ଭାବ ଚିନ୍ତି। ତାବତ ନାନାବିଧ ରୂପେ ଜୀବ ଭ୍ରମଇ ମୋহে କଳ୍ପେ। ଯାବତ ନାନା ଭବେ ଛନ୍ନ ତାବତ ଜୀବ ପରାଧୀନ। ଈଶ୍ୱର ତହୁଁ ଭୟ ପାଇ ଭ୍ରମଇ ମାୟାମୟ ହୋଇ। ଅନେକ ଭ୍ରମି ଶ୍ରମେ ଫୁଟେ କେବେ ହେ ମାୟା ନାତ ତୁଟେ। ଏମନ୍ତେ ଗୋବିନ୍ଦର ବାଣୀ ଉଦ୍ଧବ ବୋଲେ ତାହା ଶୁଣି। ପ୍ରଣାମ କରି କୃଷ୍ଣ ପାଦେ ବୋଲେ ଆନନ୍ଦ ଗଦ ଗଦେ। ଶୁଣ ହେ ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର ତ୍ରିଗୁଣେ ଜାତ ଏ ଶରୀର। ଜୀବନ ଅଛି ଦେହ ମଧ୍ୟେ ନିର୍ଲେପ ପରମ ଆନନ୍ଦେ। ଗୁଣେ ବନ୍ଧନ ନାହିଁ ତାର ସ୍ୱଭାବେ ନିତ୍ୟ ନିର୍ବିକାର। ତାର ବନ୍ଧନ 3 ଗୁଣେ ତୁ ନାମ ବୋଲୁ କି କାରଣେ। କେମନ୍ତେ ନୋହେ ତା ବନ୍ଧନ କହ ହେ ଦେବକୀ ନନ୍ଦନ। କି ରୂପେ ଥାଇ ଅନ୍ତର୍ଗତେ ସଂସାରେ ବିହରେ କେମନ୍ତେ। କେତେ ଲକ୍ଷଣେ ତାକୁ ଜାଣି କେମନ୍ତେ ଭକ୍ଷେ ଅନ୍ନ ପାଣି। କି ରୂପେ ପ୍ରଚରଇ ଜନେ ଆସନ ଭୋଜନ ଶୟନେ। ନିଶ୍ଚଳେ ରହେ କେଉଁ ସ୍ଥାନେ କହ କେଶବ ତୋ ସମନେ। ତୋ ନାଥ ମୋର ପ୍ରାଣପତି ଭକ୍ତ ବତ୍ସଳ ଦାସରଥି। ଅଚ୍ୟୁତ ଅନନ୍ତ ମୁରାରି ବଳେ କେ ପାରେ ଜୀବ ଧରି। ସଂସାରେ ବଦ୍ଧ ମୁଖ୍ୟ ଦୁଇ କେମନ୍ତେ କଳ୍ପିତାର ଦେହି। ଏକ ଅନେକ ବା କେତେ କହ ଗୋବିନ୍ଦ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ। ମୋହର ଚିତେ ଭ୍ରମ ଯେତେ କହିଲି ତୋହର ଗ୍ରତେ। ମୋ ଘରେ ଜ୍ଞାନ ଦୀପ ଜାଳି ଅଜ୍ଞାନ ଖଣ୍ଡ ବନମାଳି।
बोलई विप्र जगन्नाथ कृष्ण चरणे देई चित उद्धव पचारिले जेते श्री एकादश भागवते सुजने दिय एथे चित मुतुंभ भृत्यंकर भृत्य प्रति जन्मरे मोर मति दंडे न छाड़ू तुम्भ भक्ति। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां 82 एकादश स्कंधे श्रीकृष्ण उद्धव संवादे नाम 11 अध्याय।